राम राम। आज फड़ बाजार में गोदा लड़्या, लड़ता लड़ता केईएम रोड पर आ पहुंच्या। बठे के स्थानीय लोगां की अगर मानां तो काळियो गोदो तकड़ो पड़्यो, धोळियो गोदो दौड़ गयो। बींके बाद काळियो गोदो पीछे सूं बहुत ज्यादा चड़पड़ चड़पड़ करी, चाहते हुए भी धोळियो गोदो वापिस कोनी आ पायो, क्योंकि केईएम रोड पर एक तरफा रस्तो है, बाहरी वाहन जा तो सके पर आ कोनी सके। ऐ हंसी मजाक वाली खबरां देण लाग गया आजकल। अरे किधर जाओ रे? धूम धूम तड़कली। ए ल्यो, टोक दियो, कुएं में जावां। घर सूं निकलते टेम ही थाने पूछणो जरूरी हो के? पाछा आए बाद ही पूछ ल्यां। बेटा, कुएं में जाओ जण पाछा थाने लोग ही ल्याई। और बी टेम मैं थाने हिला हिलार पूछूं के किने गई बीनणी, किने गयो बेटा, तो लोग के केसी के बूढ़ियो तो पागल हो गयो, बू बेटा के मरता ही, जिको लाशां सागे बात करे है। जण मैं देख्यो अबार थाने जावता नी पूछ ल्यूं, क्यों बिना फालतू पागल वालो ठप्पो लगाऊं, हैं? ईरो जन्मदिन है, जण बाजार केक लावण जावां। मेरो मित्र, ईरी सहेली, जके री एक ही हेली, यानी कि दोनूं पति पत्नी है, वाने न्योतो देवण जावां के जन्मदिन है, आणो है। अब जावां। अच्छा, अच्छा, बीनणी को अवतार दिवस है। वाह भाई, खुश रहो, राजी रहो। ओ तो बढ़िया काम कर रहे हो, हैं? अरे, आ तो तेरे भाईड़े घर मांकर ही आजी, बिने कह दी, वो ही आजेगो, हैं? आप समझो कि बर्थडे पार्टी पर खाली खास खास लोगां ने बुलाईजे। मैं कोई जन्मदिन को भंडारो कोनी करी, जिको कचरो भेळो करूं। ये उम्र ले है, आप ही समझ तू चाव। ई वास्ते म्हारा गुरुजी हमेशा कवे कि हर हाल में खुश रहणो सीखो। अरे रेडियो में बैठ गया, चौधर करनी सोरी है। हाँ? थारे गुरु चेलां के इसी बीनणी आईड़ी कोनी, नहीं तो थे माड़ा ही को, हर हाल में खुश रहणो सीखो। एक बार वो आइसक्रीम को ऊपर को कागज हुवे है ना, वो बिना चाटे ही फेंक दियो जल्दीबाजी में, और फिर जो रोई है, जो रोई है, पूरी क्लास ने माथा पे उठा लियो। बीके बाद में जद दिन शाम ने मैं बताई कि तू रो ना, मैं चाटर फेंक दियो वो कागज, जद जार इने कोई शांति आई है। मानो है नी, ओ है प्यार म्हारो। थे कहो जण मानणो ही पड़सी, बाकी ओ प्यार कम, मंगतापणो ज्यादा लाग्यो मने। मजाक कर रहा हूँ, मजाक, मजाक। ले, बातां बातां में टेम निकल रहे, तू टेम पर ही आ जाए, हैं? हाँ, मैं कोई कच्ची सहेली हूँ कि जो टाइम पर आ जाजे, मैं तो पक्की सहेली हूँ, टाइम हूँ पहली आऊँ। और तू? आपां भी मित्र हां, कोई मित्रोलिया थोड़ी हां, टेंशन ना ले, पूग जासूं। और अगली बार न्यूतो देने घर आने की जरूरत ही कोनी, बस आंख बंद करके मने याद कर ली, ज्यां ही आंख खोलसी, आपां तैयार मिलसां बठे। वाह, इने कह दोस्ती। ले चालां फिर, हैं? आ जा तू। ठीक है, मोड़ो है। थोड़ी देर बाद। आज केक काटे के टेबल? अरे, इतनी बड़ी टेबल मैं पूरी सजावट खातर ही लगवाई, पर मेरी इच्छा पूरी होई कोनी, क्योंकि मने कोई पहले ही टोक दियो, जिको बाजार में कीं सामान ही कोनी मिल्यो, हर सजावट रहेगी म्हारे बर्थडे। हाँ, और तो और केक ही हूँ अभी हाथों हाथ बणा लायो, पर तो कोई मेरे दोस्त हो जो लाई हाथों हाथ बणा दियो। हाँ। अच्छा। अच्छा। ओ डेण इन बुलायो है के आप ही आयो है, बाकी ओ तो मैं बाद में बात करसूं आण सूं, पर अबार जे मेरी सहेली ने ध्यान पड़ गयो नी कि वो मेरो जेठ है, तो सारी धूड़ हो जासी आपणी। हाँ, सही है। कठे आयो मेरी बेइज्जती कराण है। ओहो, बदबू ही बदबू कर दी। बहुत ज्यादा। तू ऐसा सुगला लोगां ने बिना नहायोड़ा धोयोड़ा ने बुलाणो हो तो मने पहली ही कह देती, मैं सेंट की शीशी तो ले आती साथे। अरे मने तो ध्यान ही कोनी है कुण है। म्हारे ससुरा जी कईं है गांव रे तो जद आण कने ऐसा फटीचर लोग आता ही रेवे। हाँ, हाँ, मैं तो जाणे कोनी के कुण है। हाँ, हर मोहल्ले में वे एक दो ऐसा आ जावे। थारे है के? हाँ, घणा ही है। अच्छा, ठीक। प्रणाम करूं बापूजी, कियां बुलायो? हाँ, लो, काटो, काटो, केक काटो। हाँ, हाँ। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गए, तुम जियो हजारों साल के दिन हो 5000। Happy birthday. मैं तो डर गई। ओ केक तो कट गयो, और अब थारी टांग्या कटसी टांग्या, और फिर बाद बोलां, Happy birthday to you, happy birthday to you. मैं तो डर गई। और अब थारी टांग्या कटसी टांग्या। ओ भायां को अखाड़ो है प्रधान, इने मारण वास्ते तने इनकर होके जाणो पड़सी। मने लागे तू साउथ वाली फिल्म देख रयो है। आपां कुण होया? आपां बे जिका राम जी रो राम जी के सागे हो, रावण आलो रावण के खिलाफ हो। ओ भाई। हाँ, बो ही भळे बड़ो। तो पहला तू ही आजा। शेरा, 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 शेरा। इने मेरो ही केवड़ो इयां करने को। अच्छा, तो थांसूं मेरे जन्मदिन री खुशी सहन होई कोनी। देख लियो थारे बाप रा ढंग। हाँ, वो के ढंग है बापूजी? अरे चुप करो रे अक्कल गांदो। ई शेरे ने सिवाय मेरे थारे मूं कोई को जाणतो नी, ना तो थारा बे खास और ना ओ तेरो बड़ो भाई। और मेरे ई शेरे का रंग ढंग देख र थारा बे खास तो इयां गया जाण कोई कटेड़ो किन्नो गयो है, पर ओ भिड़ गयो आप ऊं दुगनी ताकत आले सागे। क्यों? क्योंकि ओ इंगो बड़ो भाई हो। थारे बी खास आली तरियां गिटोकड़ो कोनी हो, मतलबी कोनी हो। मैं तो पक्की सहेली हूँ, टाइम हूँ पहली आऊँ। बस आंख बंद करके मने याद कर ली, ज्यां ही आंख खोलसी, आपां त्यार मिलसां बठे। वाह, इने के दोस्ती। आंख बंद करता ही मित्र तो गायब हो गयो। और सहेली भी टेम ऊं पहले ही दौड़ गई। आ तो आज ताईं दौड़ता ही आया है भाईला भाईली तो मुसीबत में। और थे आंगे ऊपर ऊंधा हो रहे हो, मुसीबत में तो माँ को जायो भाई आडो आवे लाडी। मुसीबत पड़े जणी ध्यान पड़े, कुण खास है और कुण कचरो। अरे मूर्खों, खाणो माँ का हाथ को, भले ही ची जहर हो, बैठणो भायां में, भले ही ची बैर हो। पर हमें अठे को बैठां नी। चाल बेटा। बापूजी, भाईजी, सीध जाओ। आज थारी बीनणी रो म्हारो नयो जन्म हुयो है, जन्मदिन कोनी मनाओ के? नयो जन्म? हाँ बापूजी। बापूजी, म्हाने माफ कर दो, मैं बहुत गलतियां करी बापूजी। हाँ बापूजी, मने भी। अब बापूजी आशीर्वाद दो थे म्हाने।